हमारा डर भाई कमलबास भैया कुंवर जी जे तार में हररुआ पी के जाता रह त मुंह पिया होते कोई हग जन दे तारा में हो हमरा डर लागत कजन कोई हग जन दे दी मुंहवे पे साफ से चढ़े पूछौ कहां आवे लगा तरफ पी के अते जे मुंह पी के आ गइलो इनकर में हररुआ कहलिए जे मुंह पी के आ गइलो सामीनाथ बोके नाही हमारा द्वार पे जनता नु काहे खाली जाले सामीनाथ के होई चाटे खाती होई पिए ना जाले चाटे खाती आवेले होई पेलहाड़ावा दुख है गई बात के भइल हो हां उ का जब इनकर में हररुआ इनके के मुंह तो पियावे लागल है अरे राम हो रहा तो गड़ा के गुबु खा तबे हमरा दुख भइल हो धन है रे मरद धन्य मेहरारू के मुंह पी के अभी ले जियते बड़त जाए ही साफ से छड़े हो गइल का मेहरारूआ साफ कहले से जे हमर मुंह पी के आ गइल काहे न खलाण पी ले तरी हदे भाई आय अभी ले तू जियत रह तारा प्राण के हम धन्यवाद देतनी ये तार प्राण ऐसन में अभी निकलत नहीं खे तार प्राण में छूट जाए के चाहिए जाना मर्द के मेहरारू मुंह पियावे लगे अभी ऊपर मर्द जाने रे भेमा बाबत फिरे मर्द हो कर तो मर जाए के चाहे सारा कौन भाषा कब बोलवाओ जला बेसी पर तन चेत कर हां एगो अब दामाद बुढ़ाई ला एगो अपना दामाद के देख लेल तहले आपस में कुल कर लो हमरा संग उनके संग कहते ना हां तो वो लइकन से लड़े आई गए त का करबो ऐसे लइकन से लड़े आई के ना चाहे कब कौन बात बोल दे से कौन ठीक नहीं का मन बाबा ऐसे लइकन से ना लड़े आई जाला हां सुमरने से बेटी लइकन के का ले बड़ो बेटी के लइकन के ऐसन दिमाग हनु छोट लइकन के ऐसन दिमाग होला हां जे ओकरे से पूछबे जे बबुआ बियाह करबे तो कहि जे हां त की कर से तो कहि जे अपना माई से लइकन के लइका ही इतना गड़ बड़ी हो ऐसे चतुर आदमी लइकन से बरेला हां आई लइकन से अझुराई फिरत रहे बने तो बनाओ जनाओ जन दुनिया के बने तो बनाओ जनाओ जन दुनिया के बड़ा भाग से बबुआ मिलल शरीर बा नाही बाटे गाना आना जाना कर्म लागल बा आ नहीं भगवान सब लौकत गंभीर बा एक से अनेक बा एक से अनेक बा अनेक से एक बा एक लागे सब कहू भइल फकीर बा कोहे स्वामीनाथ साथ पैया के मालूम होई एह सावन का लखिया में कतना ले नीरबा मनुष्य को अपनी गरिमा का हमेशा ख्याल रखना चाहिए चाहिए चाहे घर पे हो तो चाहे फील्ड में हो तो चाहे समाज में हो अब लोगन के हंसे खातिर ऐसा अभिनय जन करे लगो जना से अपना बाल बच्चा पर असर पड़ेला हे जा यूट्यूब चैनल लागल बा अजय अभिनय कनी हती अकड़ के और मेहररुआ मुत पियावत रहले संजोग से कजने कोनो लइका बाप तार खोल के देखे लगे स अब कुछ देर का कहे से जे बाबूजी के तो मुत पिया खल दे ए पर हमेशा ध्यान रखना चाहिए यही मेरी अलग एक क्वालिटी है जी किया का बोलबुआ बा मेहरारू के कहल मानत नहीं थे ना मेहरारू साधारण ना होला लो ना
तुलसीदास के गुरु उनको मेहररुए हवी जेने मेरा मुर्दा के नाव बुझ गइले साफ करो सरी बुझ गइले हान के जाके ससुराली आगना में पहुंच गइले आज मेहररुआ देखल तो कहली हे राजा जन हे हर मानस चाम से प्यार कइले बड़ो तनकियो भोजन परमात्मा से प्यार कली तो तहर जिंदगी धन्य हो जाए। कुछ देर में खेत में कब खाइबा माननीय अजय प्रधान जी हमारे का फेन एक्सेप्ट पुरस्कार देनी प्रधान जी के नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा अजय जेकरा भाई के आज तिलक चढ़ल ह हमनी के पुरानिया लोग कहले बजे माई मुंह मौसी जियो मौसी के लइका साधारण ना होले जन्नी हाजी बोली लागल गोली मेहरारू भइली गुरु ओह दिन से जिंदगी के असली यात्रा ओह दिन से तुलसीदास महान हो गइले मेहरारू कहते जे राजा आई मुते पिए में लगल बा जे ऐसे बैठो कादी न जियाबा ऐसे पियाबा कादी न जियाबा ऊपर आवा सुमन भैया मेहरारू समझावती जे राजा जी हे धन अच्छा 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 लड़की के पिताजी के तरफ से 500 रुपया पुरस्कार बा बार बार नमस्कार प्रणाम बा देखी देखिनो खेत के बड़ाई ना होले ओमे डलवा जवन बिया के बड़ाई होय जे कौन बिया डलल रहल आ ऐसनो नहीं के खाली बिया रखले बड़ा खेत होय नहीं के डलबो कहवा भाई दूगो मधुर मिलन बा दूगो अनजान जीव एक दूसरा के प्रति जिंदगी के समर्पित होता रहे और दुल्हा दुल्हन के हार्दिक हार्दिक अभिनंदन बा भगवान से हमने प्रार्थना करब जा जे दीर्घायु हो बेटा बेटी हो बस डॉक्टर इंजीनियर हो दूगो कुल के बेटी दूगो कुल के इज्जत है दूगो कुल के मर्यादा है नैहर के या ससुरा के बेटा एगो कुल के मर्यादा हो आ बेटी दोनों कुल के मर्यादा लड़की के पिताजी के माध्यम से 500 रुपया पुरस्कार बा बार बार नमस्कार प्रणाम बा ऐसन बात इस दुनिया में कौनो चीज रो दान कदी लेकिन कन्या दान नहीं कइले त मैं दान बेकार है ऐसे हमने के संसारिक जीवन में जेकरा बेटी ना होले अपना भाई के अपना हित नाथ के लड़की के कन्यादान देके जाए बैठा तो पिताजी के भी नमस्कार प्रणाम बा बेटा के पिताजी के भी मास्टर साहब के नमस्कार प्रणाम बा विद्या स्टूडियो चंद्रवार प्रोप्राइटर एडिशन चौहान बहुत बहुत नमस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना हमारा डर भाई कमलवास भैया कुंवर जी जे तार मेहररुआ पी के जाता रह त मुंह पिया होते कहे हग जन दे तारा मुंह ना डर लागत कजन कहे हग जन दे दी मुंहवे पे साफ से चढ़े पूछौ कहां आवे लगा तारा पी के बात जे मुंह पी के आ गइलो आ गेला इनकर मेहररुआ कहलिए जे मुंह पी के आ गइलो सामीनाथ बोके ना है हमारा द्वार पे जनता नु काहे खाली जले सामीनाथ के होई चाटे खाती होई पिए ना जले चाटे खाती आवेले होई पेलहाड़ावा और का सब बोल गेला को होई से पियाबा पादिया पियाबा ऐसे पियाबा कादी न जियाबा बहुत खराब सदरा बनती राजा हो अभी अभी पुष्पहार हजारों पुरस्कार देने हमार परम मित्र हमरा सुख दुख के संगाती दूगो देही एगो जीव भाई लुटू डेंटर साहब पचखोरा रक्षण और बलिया जेकर इंदरपुर डेंटिंग के
गाड़ी में कर के दुकान फेफना दुकान में सिकंदरपुर बा पचखोरा बा और चारों पांचों दुकान के मलिकार हमार अंग बड़े लुट्टू शर्मा जी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। बहुत खराब अपनो जवानी हमरो जवानी पति पत्नी के संबंध साधारण ना सात गो फेरा घूम के अग्नि के साक्षी मान के आ जीमा ले ले बड़ो इस जिंदगी के परवरिश करे के तू घूम के मुंह पियबो तो हम का करब मेरा रो कहत है जे तू घूम के जब तू मुंह पिए लगबो तो हमार जिंदगी का होई जे अपनो जवानी हमरो जवानी। कमलवास भैया हमू ब्यास हई अलगा से कुछ कहले ना ब्यास लोग कहेला वही में से खोज के वो लोग चढ़े लागल अपना से हमरा कुछ कहे के नहीं आदती ना हमरा कुछ कहे ना जन्नी जी एगो ही कंपनी में 4-5 साल वर्कर काम करेले ओमे केहू इंजीनियर होला केहू ओवरसियर होला केहू फोरमैन होला केहू मैनेजर होला आ वही में बोरो ढोवाला रहले से जन खाली गाड़िया खाली है सही ए गाड़िया खड़ियावे वाला होला जन्नी गाड़ी खोलिया के मुंह पिए यहां से मेरा कल दे राजा अरे हमरो जवानी अपन जवानी लगले तू करबा खराब राजा हमरो जवानी लगले तू करबा खराब राजा। अभी हमारा राजेश प्रधान पटना हमरा के हजारों हजार पुरस्कार देनी राजेश बाबू के हार्दिक अभिनंदन बा भैया दिन बंधु जी के लंगोटिया यार बानी सतीश बाबू 100 रुपया पुरस्कार देनी सतीश बाबू के हार्दिक अभिनंदन बा हमारा सामने नारायण मास्टर साहब एंड प्रधान जी हमारा का 200 रुपया पुरस्कार देनी प्रधान जी एवं मास्टर साहब के हार्दिक अभिनंदन व नमस्कार प्रणाम बा। मनुष्य को हमेशा अपनी मर्यादा के ऊपर ख्याल रखना चाहिए जी अपना मन के शाम सुनर लोग भेजे तो बूटा नहीं आ गइल बा अरे छेछड़ा जी नाम गंगा दास कमंडल में जले नहीं थे काजी गढ़ा में नहले भाई का जा मनुष्य के हमेशा अपना मर्यादा अपना सम्मान का ऊपर ख्याल रखे के चाहिए आ जौन मनुष्य अपना मर्यादा का ख्याल करे नु वो दूसरा के मर्यादा को कबो अपमान ना कर सकता यह सबसे बड़ा हम सावधानी बा काजी मेरा रो कर दे रजू जदि एक तरफ जेबो तो विचार करो ना मन बता जहर खाई जाई हंसरी लगा के राजा हमर एक सौ रुपया पुरस्कार दिले बनी पतंजलि व्यास जी तने एगो सिने रानी गा के बताई एगो गुदगुदी वाला भी गा दे गुदगुदी भाई लड़की के चाचा बनी रमेश्वरे बाबू जोन हमने के बहुत पहले से संपर्क भी बनी रमेश्वरे जी
हजार हजार पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा शुभकामना बा मेहरा कह जा दबाव दे दिया मन बाबा जेना मन बाबा जहर खाई जाई हसरी लगा के राजा हम मर जाई हाय हाय ए बोला मुआ माननीय जय बहादुर मास्टर साहब दुल्हा राजा के मामा बनी 200 रुपया पुरस्कार देनी मामा जी के नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद के कम बा गाँव नगर में कारी तू सुनबा गाँव नगर से कारी के सुनबा देवे न पाइबो तू देवे न पाइबो जवाब राजा जी राजा हो गाँव नगर से गाड़ी सुनबो देवे न पाइबो जवाब राजा जी एक और कौन जवाब देबो काल से तारा से केहू पूछ दी देवे आज तारा के तार मेहररुआ मुंह पियावती रहवे कौन जवाब देबो तू का जवाब देबो देवे न पाइबो तू देवे न पाइबो जवाब राजा जी हमरो जवानी अपन जवानी लगले तू करबो लगले तू करबो भैया दूधनाथ राम ग्राम पंचायत सेक्रेटरी निवासी मीठा हमरा के 100 रुपया पुरस्कार देनी बार बार नमस्कार प्रणाम बा ए राजा सुमन भैया से आग्रह बा खड़ा होको एकरा पहले माला ना रहल जे तार स्वागत करे एगो पुष्पहार से बड़ी अच्छा ब्यास यो मेहरारू के कहला तो साधु हो गइले मठाधीश मेहरारू कहला जे का चाहता नहीं रोना आदत छोड़ ना दे साफ है एकदम साधु हो गइले उन ताकते नहीं 100 रुपया पुरस्कार दिला सुमन भैया नमस्कार बा माननीय जय प्रधान जी दुल्हा राजा के मौसी के लड़का बानी दुल्हा के बड़ भाई जी हमरा राजेश प्रधान जी के पिताजी हमरा सुमन भैया में 20 वर्ष ठेका बजौले आए हमारा राजेश प्रधान हमरा में झाल बजावत रहे राकेश जी हमरा के पुरस्कार से हार्दिक अभिनंदन बा शुभकामना मेहरारू कहते जे पिया यदि आदत ना सुधर बा बोला मुआ त पिए वाला पिया करी ऐसा चीज ह बेच के पड़ जाई महला अटारी भीख मांगे लगवा राजा बन के भिखारी हां अकड़ का घर में कबो चोरी ना हो जानतनी का है मैं थरिया बर्तन मेहरारू के लुगा फाटा मैं बेच के पी घल लगा
और कौन चोर इतना खाली हवे जे रात भर में से नहीं खोली आ ढूकी तो ओकरा घर में फुट हो थरिया न की अकड़ इतना बाउर होले से की वाला काम इतना बाउर हो जन हमरा कमलवास भैया का धारा गुल बा हम भगवान से प्रार्थना करो ये आदत तार छूट जाओ जन से तारा के मेहररुआ जौन गंगा जल देती है शुगर के दवाई अब तो निमन जौन गंगा जल देती है जन दे कहो यहन हम आगे तार मर्जी है तार मेहररुआ के मर्जी कौन बात के पियकड़ के 4-5 गो घाटा भी होला फायदा के संग संग घाटा होला ओकर जवानी को बुझाइबे न करी अचक में अचेत हो जाई हां जी हां सवेरे खाने ओकर नींद खुली त ऊ का बुझाते कोगो परोज भइ रहल रात भर में ओकरा का बुझाते जे कोगो परोज भइ रहल रात भर में जी फैन सवेरे उठिटे बा अपना दुकान पे चल जाई बड़ा बड़ा घाटा बा ऐसा अभिनय जन कर ले दादा ऐसा अभिनय जन कर बड़ा हमरा आज लाज लागता जैसा अभिनय तो तू करत ना रहल हो आज तारा मनाव में का हो गइल बा राम राम एही जे भाव बा हे राजा बेच के पड़ जाई महला यारी भीख मांगे लगवा राजा बन के भिखारी मेरा बेटा बेटी पोसे के परी ओबर है तेरे झाड़ के घूमबो ना हे तेरे बबरी फाड़ के ना घूमबो बने न पाइबो ना बाप राजा जी अपनो जवानी हमरो जवानी लगल तू करबा जवानी तोहरा गीतिया के मेल रहल